जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने। अभी फिलहाल हमन खेत म हन अउ खेत म गन्ना काटे बर आए रहेन। अउ आप मन ला दिखात हों कि हमर यहाँ मैडम घलो गन्ना काटत हवय अउ कइसे काटथे तेला वीडियो म बने रहिहा। ये दे, आधा ला काट डरे हमन, आधा बचे हवय। यही दे। त अभी फिलहाल गन्ना कटत हवय संगवारी हो, जो कि आधा कट चुके हे, आधा अभी बहुत सारा चीज बचे हवय, एकर पाए के थोड़ा से, अउ घाम भी तो हो गए हे दे। ये दे, त कइसे दिखत हव? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं गन्ना कटाई में व्यस्त हव। खाता पीता घर के संगवारी हो, त गन्ना काटे बर आए हवय। त खाता पीता घर के नाम त कइसे? ये दे। लूज। अउ थोड़ा यही है कि अभी व्यस्त सिर्फ और सिर्फ गन्ना म हवन, गन्ना कटाई चलत हे त। अउ साथ ही साथ संगवारी हो, बस यही बताए बर आए रहेन कि अभी चलत हे दे, बहुत सारा हमर एती तो गन्ने गन्ना रथे, ये दे, ये दे। अइसने काटथन हमन, ठीक है ना? गन्ना ला। अउ ये दे, एखर बिही ह, इही मोर असली बाई ए संगवारी हो, देख सकत हव। जेन ह दांत बस जुगुर जुगुर दिखत का दादा। ठीक है, फिर संगवारी हो, कोशिश करबो कुछ चीज दिखाए के, ताकि हमर ब्लॉग वीडियो है, आप मन के स्वागत है ब्लॉग वीडियो में। ये दे। ठीक है फिर संगवारी हो, नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू, शेयर कर दहू, फॉलो कर दहू संगवारी हो। कमेंट में बताहू कि कैसे हमर मन के काम हो, का का काम आप मन के तरफ चलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।